पाछू के भाजपा सरकार म संसदीय सचिव के नियुक्ति ल लेके बवाल मचाने वाला छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार ह अपन संसदीय सचिव के नियुक्ति कर दिए हे। पाछू सरकार ले एक कदम आघू बढ़त हुए कई मंत्री के विभाग म दुदी सचिव के नियुक्ति करे गए हे। जी हां, दुदी सचिव के नियुक्ति करे गए हे। ए विभाग के मंत्री कभू मुख्यमंत्री पद के दौड़ म रहिस। बीजेपी ह ए नियुक्ति ऊपर सवाल उठात हुए सरकार ला आड़े हाथ लिए हे। छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार पाछू के बीजेपी सरकार के रद्दा म रेंगे लगिस। संसदीय सचिव के नियुक्ति ल लेके कभू विपक्ष म रहे कांग्रेस से मौजूदा सरकार ह खूब हल्ला मचाए रहिस, लेकिन अब ओही रद्दा म रेंगत हुए खुद 15 संसदीय सचिव के नियुक्ति कर देहे हे। कई विभाग म त दू-दू संसदीय सचिव बनाए गए हे। हालांकि ए बार के संसदीय सचिव मन के अधिकार म पाछू बार के तुलना म पर कतरत हुए कई अधिकार म कटौती करे गए हे। विपक्षी भाजपा ह ए नियुक्ति ऊपर कई सवाल उठात हुए कहे हे कि मध्य प्रदेश अउ राजस्थान के फिल्म ल देख के कांग्रेस के सरकार डर के मारे आनन-फानन म नियुक्ति कर देहे हे। बिन नाखून दांत के संसदीय सचिव पद के कोई औचित्य नइ हे। 15-15 संसदीय सचिव बनाए गए हे और मंडल और आयोग के अध्यक्ष बनाए जात हे, पर ओकर से कोई फर्क नहीं पड़ही। बिना दांत के और बिना आँख के और बिना कान के अगर लोगन मन ला बनाए जाही, ओकर मन के समस्या ला नहीं सुने जाही, तो असंतोष पैदा होही और आने वाला समय पे मध्य प्रदेश और राजस्थान, छत्तीसगढ़ में भी दोहराए जाही। भाजपा आरोप लगात हे कि मोदी अउ शाह के डर के कारण कांग्रेस सरकार संसदीय सचिव बना के संतुष्टिकरण के नीति अपनात हे। नरेंद्र मोदी अउ अमित शाह से पूरा कांग्रेस डरात हे। भाजपा के कहना हे कि प्रदेश के मौजूदा कांग्रेस सरकार के उल्टा गिनती शुरू हो गए हे। मोदी जी और अमित शाह से पूरा कांग्रेस डरात हे और एकर खातिर अब कांग्रेस के अस्तित्व जोन हे, धीरे-धीरे ऐसे लगथे वो समाप्त होत हे। और मध्य प्रदेश और राजस्थान के बाद ओमन ला समझ में आ गए हे कि कभू भी छत्तीसगढ़ के नंबर लग सकथे। छत्तीसगढ़ में राजस्थान और मध्य प्रदेश से ज़्यादा असंतोष हे। 13 कैबिनेट मंत्री अउ 15 संसदीय सचिव के नियुक्ति ल लेके विपक्ष ह मंत्री मन के काबिलियत ऊपर सवाल उठात हे। विपक्ष के कहना हे कि कांग्रेस ह सरकार चलाए म सक्षम नइ हे, एकर मंत्री मन से भी कोनो विभाग संभलत नइ हे। एकरे बर एक-एक मंत्री के पीछू दू-दू संसदीय सचिव के नियुक्ति कर देहे गए हे। देखा भाई, ठीक रहिस हे त तो हमन नियुक्ति करे रहेन, लेकिन ये मन ला ठीक नहीं लग रहिस हे तो इमन हाई कोर्ट गए रहिस हवय और हाई कोर्ट में जाके चैलेंज करे रहिस हवय और चैलेंज करके वहाँ पर ये कहे रहिस हवय कि ये नियुक्ति यहाँ पर नहीं बनाना चाहिए संसदीय सचिव, इनकरे अभी जेन मंत्री तेन ह गए रहिस हे। तो जब भाजपा गलत करे रहिस हे, ऐसे इनला लगत रहिस हे, तो फिर इनला संसदीय सचिव नहीं बनाना चाहिए। और संसदीय सचिव यदि बनात हे, तो फिर ये बोलना चाहिए कि जौन जौन भाजपा करे भाई, ओकरे पीछू पीछू चलबो और वही काम ला हमू करबो। तो फिर स्वीकार करे म ओमन ला संकोच नहीं करना चाहिए, बल्कि उनला सीधा सीधा बोलना चाहिए कि भाजपा अच्छा करे हे और जेन जेन अच्छा करे हे, तेने काम ला हमू करबो। नियुक्ति ल लेके भाजपा कति ले आए बयान ल लेके दिग्विजय सिंह ह घलोक चुटकी लेत हुए कहिस के भाजपा सिर्फ पइसा के बल म खरीद फरोख्त के राजनीति करथे। यानी कि इतना पैसा आ गया है भाजपा और बृजमोहन जी के पास कि वो जिस तरह से नीलामी होती है, नीलामी करने बैठे हैं क्या? छत्तीसगढ़ के राजनीति म कभू जय वीरू के नाम ले मशहूर भूपेश बघेल अउ टीएस सिंहदेव के जोड़ी ह रमन सरकार के नाक म दम कर दे रहिस। छत्तीसगढ़ म कांग्रेस के सरकार बनाए म दूनों झन के महत्वपूर्ण भूमिका रहिस। फेर पाछू दिन राजस्थान, मध्य प्रदेश के तर्ज म छत्तीसगढ़ ल भी राजनीतिक उठापटक ले जोड़े गइस, जेकर फायदा भाजपा उठाना चाहत रहिस। फेर टीएस बाबा के बयान के बाद भाजपा ल मुंह के खाए ल पड़िस। विपक्ष म रहत संसदीय सचिव ल सफेद हाथी कहवइया कांग्रेस सरकार ह अब निगम मंडल म घलोक नियुक्ति कर देहे हे। आर्थिक संकट के चलत प्रदेश के हालत फिलहाल ठीक नइ हे, जेकर जिक्र मुख्यमंत्री घलोक कई बार कर चुके हे। अब देखने वाला बात ए होही के कोरोना संकट के बीच खराब आर्थिक हालत म कांग्रेस ह अपन सफेद हाथी ल कइसे पालही। रायपुर ले परवेज अहमद के रिपोर्ट।